सुप्रभात पिलामाने आमे पूर्व क्लास रे जानिले फासीवाद कोण याकू किए प्रतिष्ठा करथिले एवं से किपरि भाबरे तांकर शासन चलै थिले। तेणु एही परिस्थिति रे कोण हेइतला ना 1921 मसिया रे इटाली रो साधारण निर्वाचन अनुष्ठित होला। सेही निर्वाचन रे कौनसी दल संख्या गरिष्ठता हासिल करि पारले नाही। बलपूर्वक क्षमता अधिकार करी एकछत्र शासन प्रतिष्ठा करबा उद्देश्य रे बेनिटो मुसोलिनी कोन करथिले रे ना तांको अनुगामी मानक सहित 1922 मसिया अक्टोबर 28 तारिख दिन इटाली राजधानी रोम अभिमुखे अग्रसर हेले। एथिरे भयभीत होई इटाली राजा विक्टर इमानुएल तृतीय मुसोलिनी को सरकार गठन करने को आमंत्रण कले। 1922 मसिया अक्टोबर 29 तारिख दिन मुसोलिनी इटाली प्रधानमंत्री हेले। बुझीला माने मुसोलिनी ही कौन करथिले ना इटाली फासीवाद प्रतिष्ठा करी थिले। आमे बर्तमान देखिबा फासीवाद विकास किपरि सेठी हैला। क्षमता को आसीबा परे इटाली रे एकछत्रवाद शासन प्रतिष्ठा निमंते फासीवादी मानकु विभिन्न पदक्षेप फासीवादी माने विभिन्न पदक्षेप नेले। समाजवादी और साम्यवादी नेता मानक मध्यरु अनेक को हत्या करागला, केतेकंकु बंदी कराला कि निर्वाचन रे दंड दिया गला। निर्वाचन आईन रे व्यापक परिवर्तन करागला। इटाली संसदीय व्यवस्था को अकामी कर दिगला। महापरिषद नामक एक नीति निर्धारक संस्था प्रतिष्ठा करी मंत्रिमंडल स्वाधीनता उपर अंकुश लगाई दिगला। कौन होता रे ना महापरिषद नामक एक नीति निर्धारक संस्था प्रतिष्ठा होता। महापरिषद है यह द्वारा कौन कराला ना यही संस्था द्वारा कौन कराइथिले रे ना यही संस्थाटा प्रतिष्ठा करी मंत्रिमंडल स्वाधीनता उपर अंकुश लगाई दिगला। फल 1924 मसिया निर्वाचन रे फासीवादी दल पार्लियामेंट संख्या गरिष्ठ हैला एवं मुसोलिनी प्रतिपत्ति और मुसोलिनी प्रतिपत्ति और क्षमता यथेष्ट वृद्धि पाइला। 1926 मसिया फासीवादी दल व्यतीत अन्य समस्त राजनीतिक दल बेआईन घोषित हेले। केतले ना 1926 केवल फासीवादी दल ही राजत्व कले, अन्य समस्त दल बेआईन घोषित करागला। अन्य समस्त दल को बेआईन घोषित करागला है। तापरे कहउचंती कोन ना इटाली रे एकदलीय शासन प्रतिष्ठा थिला। मु आपन तुम मानन कहितली कोन रे ना एकछत्रवाद शासन प्रतिष्ठा होची हमर फासीवाद। तेणु से कहउचन इटाली रे कोन हेतिला रे ना एकछत्रवाद शासन प्रतिष्ठा हेतिला, अर्थात एकदलीय शासन प्रतिष्ठा होला। सार्वजनीन भोट प्रथा उठाई दियाला। समस्त जे भोट देबे से प्रथा उठाई दियागला। संवादपत्र गुड़िक स्वाधीनता काढ़ी नियागला। शिक्षा पद्धति को नियंत्रण करा जाई सामरिक शिक्षा को बाध्यतामूलक करागला। इटाली गणतांत्रिक शासन व्यवस्थार अवसान घटिला। तेणु गणतांत्रिक लोक मान द्वारा जो भोट दिया कि शासन चलता सेटा संपूर्ण भाव में इटाली उठाई दिगला। बुझीपारछ। शिक्षा पद्धति को नियंत्रण करा जाई सामरिक शिक्षा को बाध्यतामूलक कराला। शिक्षा सामरिक शिक्षा को तामाने युद्ध संबंधी जो शिक्षा ता सेही शिक्षाटा को कौन कराला रे बाध्यतामूलक करागला। समस्ते यही शिक्षाटा को कौन करिवे ना पढ़ीबे। बुझीपारछ बा यही शिक्षा विषय रे समस्ते तालीम नेबे बोली को बाध्यतामूलक कराई दिया गला। आ कौन है रे ना इटाली समस्त शासन क्षमता फासीवादी दलर मुख्य मुसोलिनी हाथ में केन्द्रीभूत है। से इटाली सर्वे सर्वा होगले किए रे ना मुसोलिनी हो गले। बेनिटो मुसोलिनी जो थिले से इटाली सर्वे सर्वा होगले। मुसोलिनी हो गले इटाली सर्वे सर्वा। तांकरी कथारे इटाली देश संपूर्ण भाव में चलला है। अच्छा फासीवादी दलर अद्भुदय को इटाली साधारण जनता विरोध करनथिले। सेमानकर विश्वास थिला जे एकमात्र फासीवादी दल ही देशरू अराजकता दूर करि परिबो। अन्य पक्षरे देशर सेनाबाहिनी पुंजीपति और व्यवसायी गोष्ठी निजर स्वार्थ और सुविधा दृष्टि फासीवादी दल को नीरव समर्थन कले एवं यार प्रभाव विस्तार रे साहाय्य कले। तेणु एक जो फासीवाद को अनेक पुंजीपति माने व्यवसायी गोष्ठी निजर स्वार्थ और सुविधा दृष्टि कौन कले रे ना फासीवादी दल को नीरव समर्थन करी थिले। तापर आसला फासीवाद पर जर्मनी नाजीवाद किपरि विकास होता। नाजीवाद कौन फासीवाद नाजीवाद जानले इटाली गला फासीवाद जर्मन आसला नाजीवाद। जर्मनी रे नाजीवाद किपरि विकास होइथिला।
ହେଲା। ତାରକି ନେଇଛି ନା ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ପରେ ଇଟାଲୀ ଦେଶ ପରି ଜର୍ମାନ ଦେଶର ମଧ୍ୟ ରାଜନୈତିକ ଅସ୍ଥିରତା, ଅର୍ଥନୈତିକ ସଙ୍କଟ, ଦାରିଦ୍ର୍ୟ, ବେକାରୀ, ଧର୍ମଘଟ, ହିଂସାକାଣ୍ଡ ଆଦି ଦେଖା ଦେଇଥିଲା। ଯେପରି ଭାବରେ ଇଟାଲୀର ଦେଖାଯାଇଥିଲା ସେପରି ଭାବରେ ମଧ୍ୟ ଜର୍ମାନର ଦେଖାଯାଇଥିଲା। ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ପରେ କ'ଣ ହେଇଥିଲା ରେ ନା ଜର୍ମାନର ପରାଜୟ ଓ ଭର୍ସାଇ ସନ୍ଧିର କଠୋର ଅପମାନଜନକ ସର୍ତ୍ତାବଳୀ ଦ୍ୱାରା ଜର୍ମାନ ଜାତି ମର୍ମାହତ ହୋଇଥିଲେ। ଦେଶରେ ଗଣବିପ୍ଳବ ଦେଖାଗଲା। ଏହାର ମୁକାବିଲା କରି ନପାରି କାଇଜର ଦ୍ୱିତୀୟ ୱିଲିୟମ ଦେଶ ଛାଡ଼ି ନେଦରଲ୍ୟାଣ୍ଡ ଚାଲିଗଲେ। ଜର୍ମାନରେ ରାଜତନ୍ତ୍ରର ପତନ ଘଟି ସାଧାରଣତନ୍ତ୍ର ଶାସନ ପ୍ରତିଷ୍ଠିତ ହେଲା। ଏହାକୁ ୱେମର ସାଧାରଣତନ୍ତ୍ର କୁହାଗଲା। କିନ୍ତୁ ଏହି ରାଜନୈତିକ ପରିବର୍ତ୍ତନ ସତ୍ତ୍ୱେ ଦେଶର ଅର୍ଥନୈତିକ ଅବସ୍ଥାରେ କୌଣସି ଉନ୍ନତି ଘଟିଲା ନାହିଁ। ଶାସନ ପରିଚାଳନାରେ ପୁଞ୍ଜିପତି, ବ୍ୟବସାୟୀ, ଶିଳ୍ପପତିମାନଙ୍କର ପ୍ରାଧାନ୍ୟ ପୂର୍ବପରି ରହିଲା। ସମାଜବାଦୀ ଓ ସାମ୍ୟବାଦୀ ଦଳମାନଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ଶ୍ରମିକ ଆନ୍ଦୋଳନ ଆରମ୍ଭ ହେଲା। ଏହିପରି ରାଜନୈତିକ ଅସ୍ଥିରତା ମଧ୍ୟରେ ଆଡଲଫ ହିଟଲରଙ୍କ ନେତୃତ୍ୱରେ ଉଗ୍ର ଜାତୀୟତାବାଦୀ ଆନ୍ଦୋଳନ ଆରମ୍ଭ ହେଲା, ଯାହା ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟରେ ନାଜି ବିପ୍ଳବ ନାମରେ ପରିଣତ। ଏଇ ଯେଉଁ ଦେଖୁଛ ଚିତ୍ରଟା ଦେଖିଲରେ ଆଡଲଫ ହିଟଲର। ତେଣୁ ହିଟଲରଙ୍କ ଶାସନ ଥିଲା ଜର୍ମାନର ଶାସନ, ତାକୁ ନାଜି ବିପ୍ଳବ ନାମରେ ପରିଚିତ କରାଗଲା। ହେଲା। ଜର୍ମାନର ସମ୍ରାଟମାନଙ୍କୁ କ'ଣ କୁହାଯାଉଥିଲା ରେ କାଇଜର ବୋଲି କୁହାଯାଉଥିଲା। ଜର୍ମାନରେ 3 ଜଣ କାଇଜର ରାଜତ୍ୱ କରିଥିଲେ। ଏକରେ ପ୍ରଥମ ୱିଲିୟମ, ଦ୍ୱିତୀୟରେ ହେଉଛି ଫ୍ରେଡରିକ କରିଥିଲେ, ତୃତୀୟରେ ଦ୍ୱିତୀୟ ୱିଲିୟମ। ଏମାନେ ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧ ଶେଷ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଏହି 3 ଜଣ ଜର୍ମାନରେ ଶାସନ କରିଥିଲେ। ଏହାପରେ କ'ଣ ହେଇଥିଲା ରେ ନା 1889 ମସିହା ଏପ୍ରିଲ ମାସ 20 ତାରିଖ ଦିନ ଆଡଲଫ ହିଟଲର ଅଷ୍ଟ୍ରିଆ ଦେଶ ବାସ କରୁଥିବା ଜର୍ମାନୀ ଅଧିବାସୀମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଜନ୍ମଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ପ୍ରଥମ ବିଶ୍ୱଯୁଦ୍ଧରେ ସେ ଜର୍ମାନୀ ତରଫରୁ ସୈନ୍ୟବାହିନୀରେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। ଯୁଦ୍ଧ ପରେ 1919 ମସିହାରେ ସେ ଶ୍ରମଜୀବୀ ଦଳ ନାମକ ଗୋଟେ କ୍ଷୁଦ୍ର ରାଜନୈତିକ ଦଳରେ ଯୋଗ ଦେଇଥିଲେ। 1921 ମସିହାରେ ସେ ସେହି ଦଳର ନେତା ହେଲେ ଏବଂ ଦଳର ନୂତନ ନାମ ଦେଲେ ଜାତୀୟ ସମାଜବାଦୀ ଶ୍ରମିକ ଦଳ। ଏହି ଦଳ ନାଜି ଦଳ ରୂପରେ ପରିଚିତ ହେଲା ଏବଂ ଏହାର ନୀତିକୁ ନାଜିବାଦ ବୋଲି କୁହାଗଲା। ପ୍ରାଚୀନ ଆର୍ଯ୍ୟମାନେ ସ୍ୱସ୍ତିକ ଚିହ୍ନକୁ ହିଟଲର ନାଜି ଦଳର ଦଳୀୟ ସଂକେତ ଭାବରେ ଗ୍ରହଣ କରିଥିଲେ। ମୁସୋଲିନି ପଦାଙ୍କ ଅନୁସରଣ କରି ସେ ନାଜି ଦଳକୁ ଗୋଟିଏ ଶକ୍ତିଶାଳୀ ସୈନିକ ଦଳ ରୂପେ ସଂଗଠିତ କଲେ। ଲୋକଙ୍କର ଦୁରାବସ୍ଥା, ଆର୍ଥିକ ସଙ୍କଟ, ବେକାରୀ, ପ୍ୟାରିସ୍ ଶାନ୍ତି ସମ୍ମିଳନୀର ଜର୍ମାନୀ ଅପମାନ ପ୍ରଭୃତି ସମସ୍ୟାକୁ କେନ୍ଦ୍ର କରି ନାଜି ଦଳ ସୁଦୃଢ଼ ହେଲା। 1923 ମସିହାରେ ହିଟଲର ବଳପୂର୍ବକ ଜର୍ମାନର ଶାସନ କ୍ଷମତା ଅଧିକାର କରିବାକୁ ଉଦ୍ୟମ କରି ବିଫଳ ହେଲେ ଓ କାରାଦଣ୍ଡ ମଧ୍ୟ ଭୋଗ କରିଥିଲେ। ଜେଲରେ ଥିବା ବେଳେ ସେ ମେ କାମ୍ପ ବା ମୋର ସଂଘର୍ଷ ନାମକ ଏକ ପୁସ୍ତକ ରଚନା କରିଥିଲେ। ହିଟଲର ଲେଖିଥିଲେ କ'ଣରେ ନା ମେ କାମ୍ପ ବା ମୋର ସଂଘର୍ଷ। ଏହି ପୁସ୍ତକରେ ନାଜି ଦଳର ଆଦର୍ଶ, ଚିନ୍ତାଧାରା ଓ କାର୍ଯ୍ୟକ୍ରମ ସମ୍ପର୍କରେ ଉଲ୍ଲେଖ ଅଛି। ଜଣେ ମହାନ ନେତାଙ୍କର ଏକଛତ୍ର ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥାକୁ ସେ ପସନ୍ଦ କରୁଥିଲେ। ନିଜର ଉଗ୍ର ଜାତୀୟତାବାଦୀ ନୀତି ଯୋଗୁଁ ସେ ପୁଞ୍ଜିପତି ଓ ଗଣତନ୍ତ୍ର ବିରୋଧୀ ଶକ୍ତିମାନଙ୍କର ସମର୍ଥନ ଲାଭ କରେ। 1924 ମସିହାରେ ଜେଲରୁ ମୁକ୍ତି ଲାଭ କରି ବ୍ୟାପକ ପ୍ରଚାର ଦ୍ୱାରା ସେ ନାଜି ଦଳ ପ୍ରତି ଜର୍ମାନ ଜାତିକୁ ଆକର୍ଷିତ କରିଥିଲେ। ହେଲା, ବୁଝିହେଲା ନା ନାହିଁରେ? ଆଉ ଆମେ ଜାଣିଲେ କ'ଣ ନା ଜର୍ମାନରେ ମଧ୍ୟ କିପରି ଭାବରେ ହିଟଲରଙ୍କର ଶାସନ ଜାରି ରହିଥିଲା ଏବଂ କିପରି ବିକାଶ ଲାଭ କରିଥିଲା। ଏହାପରେ ଆମେ ପର କ୍ଲାସରେ ପୁଣି ପଢ଼ିବା କ'ଣ ନା ହିଟଲର କିପରି ଭାବରେ ସେ ଜର୍ମାନରେ ଶାସନ କରିଥିଲେ, ତାଙ୍କ ଶାସନ କିପରି ଭାବରେ ଅବ୍ୟାହତ ରଖିଥିଲେ, କି ପ୍ରକାରର ମାନେ ଯେଉଁ ଆମର ଥିବା ଲୋକମାନଙ୍କ ସହିତ କିପରି ଭାବରେ ସେ ମାନେ ତାଙ୍କ ସହିତ ଯୋଗାଯୋଗ ରଖିଥିଲେ, କିପରି ଭାବରେ ସେ ଶାସନ ବ୍ୟବସ୍ଥା ପରିଚାଳନା କରିଥିଲେ, ସେ ବିଷୟରେ ଆମେ ପରବର୍ତ୍ତୀ କ୍ଲାସରେ ଜାଣିବା। ଆଚ୍ଛା ପିଲାମାନେ, ବିଦାୟ।